धरातळेम वास कर्या चैतन्य आदिमाया शक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज याडी मर्यामा आणि हरित क्रांतीरो प्रणेता महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशेन हरोभरो करेवाळो गुरु वसंतरावजी नाईक। विशेष प्रकारेती हमारे आयव्हेशी हरिभक्त परायण तांडेर नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डाये सारे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विशेष प्रकारेती मार माता माऊली सेन सादर वंदन करेर छू आणि चालू विषय सुरुवात करेर छ। हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरोर्पदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो। सेवालालेन करो प्रथम नमन, दुसरो नमन रामरायान। कवनु कनेती ज्ञान मळो आपणेन, करताणी गोर गारे छा भजन। करू नमन आदिमायान, जगत जननी जगदंबान। दासाल सिंग कररो नमन, साधु संतेन वजी सतगुरुन। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। परम पूज्य संत शिरोमणि सद्गुरु स्वामी अप्पा महाराज की जय। तरी लो आज ये ठिकाणे माई बापो आपणे हरिभक्त परायण उत्कृष्ट अशी पद्धतीती आपणे नातानी समाज प्रबोधन कर आणि उत्कृष्ट पद्धतीती जीवन तरेर उपाय आपण बतायेर प्रयत्न किदे माई बापो, म्हणून सुद्धा आभार व्यक्त करू छु। आणि सर्वप्रथम ये माईक सिस्टीम एकदा धन्यवाद दू छु का की घणी जागेर बादेम कधीतरी असं माईक सिस्टीम मळच माई बापो। वर बादेम आपले यूट्यूब चॅनल वाले सुद्धा धन्यवाद छ। आणि चालू विषय सुरुवात छ। संतेरो दर्शन धन्य आज भागेरो ई दन, धन्य आज भागेरो ई दन। भायारो दर्शन। धन घडो संतेरो दर्शन। आनंद जन्मेरो झाले घोषणा। प्रभुरो दर्शन। धन्य आज भागे होई धन, धन्य आज भागे होई धन। माय बापो, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला. कोनी काई इला? वरसारू गंगा भागीरथी, कैलासवासी गेंदाबाई बंसी चव्हाण ये याडीरे आज 12व्या दिनेनिमित्त ये आपणेन संत दर्शनेर एक योग घडो माय बापो। कोनी काई? योग, ये स्वर्गवासी म्हातारी ती आपणेन योग घडो की संतेर दर्शन मळरे छ, ई सेवा करेर संधी मळरे छ। करन के लागे की धन्य आज धन घडो संतेरो दर्शन। अनंत जन्मेरो चले गोशीन। अनंत जन्मेरो चले गोशीन, भायारो दर्शन। धन्य आज भागे। धन्य आज भागेरो धन। कितना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर चला। भई कृपा संतन की, अभी तक जग ना ढला। माय बापो, आज आपण येथे व्यवस्थित चाललो, हे फक्त साधू संतेर कृपा छ माय बापो। कारण केच की संतेरो दर्शन। प्रभुरो दर्शन। सज्जनेर नाम करी लिदे, तरी तमेन हमेन पुण्य मळच माय बापो। हा, तो सारू चालू घटने पर हमारे हरिभक्त परायण गुरुवर्य प्रताप महाराज जांभळी तांडा माऊली समिती 51 रुपये आशीर्वाद छ, धन्यवाद, धन्यवाद। बेटी मंडळी ईश्वर आभार आशीर्वाद। और साथों साथ हमारे हरिभक्त परायण गुरुवर्य हमारे दादाजी विष्णु महाराज जाधव जांभळी तांडा, ये हमारे दादा सामती सुद्धा 51 रुपये आशीर्वाद छ, धन्यवाद, धन्यवाद। बेटी मंडळी ईश्वर आभार आशीर्वाद। आणि म्हणून साथोसाथ हमारे हरिभक्त परायण गुलाब महाराज, ये हमारे फुफा, वनूर सामती सुद्धा 21 रुपये आशीर्वाद छ, धन्यवाद, धन्यवाद। बेटी मंडळी ईश्वर आभार आशीर्वाद। आणि म्हणून साथोसाथ कल्याण बंसी चव्हाण, ये हमारे स्वर्गवासी मातोश्री चिरंजीव दुःखी परिवार, ये भाऊ सामती सुद्धा 101 रुपये आशीर्वाद छ, धन्यवाद, धन्यवाद। बेटी मंडळी ईश्वर आभार आशीर्वाद। आणि म्हणून साथोसाथ लक्ष्मण वंशी चव्हाण हे हमारे स्वर्गवासी मातोश्री चिरंजीव दुःखी परिवार, म्हणून सामती सुद्धा 51 रुपयार आशीर्वाद छ। धन्यवाद, धन्यवाद। बेठी मंडळी सेवाभायार आशीर्वाद। इलो कि साधु संत के लागे माय बापो, आया है सो जाएगा। रंग फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे। पहने जंजीर। आयाची लोक प्रत्येकेन जाणूच रे। जाणू ही हटाच माय बापो। 50 याडी चलेगी। अनेक लोक चलेगे इलू, पण केरी 10वा 13वा वेनी। आज 13 दनेरी कार्यक्रम चालू छ। पण नेमका भजन कीर्तन केर वाचवं छ। भाग्यवंत घर। भजन पूजन। वोरी वाट देख छ। भाग्यवंता घरी भजन पूजन। रघुनंदन। त्याची वाट पाहे रे रघुनंदन। याडी भाग्यवान आत्मा रहिलो। करन ई कार्यक्रम चालू छ। संतेरो दर्शन। ए भिया। हे त्रिविध पापेरी वेगी मोळवाण, त्रिविध पापेरी वेगी मोळवाण। अरे ना। हे देखनी देव सवेरे चरण, देखनी देव सवेरे चरण। गुरु दर्शन। हे त्रिविध तापेरी वेगी मोळवाण, त्रिविध तापेरी वेगी मोळवाण। हे देखनी देव सवेरे चरण, देखनी देव सवेरे चरण। त्रिविध तापेरी वेगी मोळवाण। देखली देव वैष्णवेरे चरण। गुरुरो दर्शन। गणे हात भागे रोहिदाना, गणे हात भागे रोहिदाना। धन्य आज दिन कोनी काई? त्रिविध तापेरी वेगी मोळवाण, देखली तेथा वैष्णवेरे चरण। वो सतगुरुरो दर्शन। धन्य छ रे आजी भाग्यरो दन। कल्याण तुकाराम चव्हाण येनु सामुती 51 रुपयार बहुमान आयचं। धन्यवाद, धन्यवाद। कल्याण तुकाराम चव्हाण येनु सामुती 51 रुपयार बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। शिवलाल राठोड येनु सामुती 21 रुपयार बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। भाऊसाहेब मंडप साऊंड सिस्टीम ओनु सामुती 11 रुपयार बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। बेटी मंडळी सेवा भाया सामके याडीर आशीर्वाद। हा, तो इलू चालू भजनेत माईक सिस्टीम वाळा आणि मंडप वाळा खूप आभार छ माई बापो। कोनी काई? काही लोक पिसा देरेची लोक, पण एवढी मारी याडी एन केरती ढेर देवाळी लोक। पण छुटे छेनी। तोय कच पिसी घर भुलागी। याडी छुटे न वेळो तो 3000 बंद पडी उभी नोटे आपणे सामो धकान लेला छा। कोनी काई? आणि केरी कन्नाच वेळो तो फोन पे, गूगल पे, ATM, Paytm. हा, करन केर छ माई बापो। विनोदेर भाग वेगळो, आणि संत दर्शनेरी योग छ। संतेरो दर्शन। एका जनार्दनी घडो संत संग, एका जनार्दनी घडो संत संग। एका जनार्दनी घडो संत संग, एका जनार्दनी घडो संत संग। ज्ञान कराई नवोरो वे सवियोग, कराई नवोरो वे सवियोग। कराई नवोरो वे सवियोग, कराई नवोरो वे सवियोग। प्रभुरो दर्शन। एका जनार्दनी घडो संत संग, एका जनार्दनी घडो संत संग। एका जनार्दनी घडो संत संग, एका जनार्दनी घडो संत संग। ज्ञान कराई नवोरो वे सवियोग, कराई नवोरो वे सवियोग। कराई नवोरो वे सवियोग, कराई नवोरो वे सवियोग। प्रभुरो दर्शन। एका जनार्दनी घडो संतेरो संग, कराई नवरो वे संयोग, प्रभुरो दर्शन। धन्य आज भाग्येर दन छ माय बापो। कारण आयुष्यमा छाईलो संतेर संगत करा माय बापो। कहा जीवनेर उद्धार बचाविलो संगत येती। जीवनेर माई मनक्या घडच आणि मनक्या बिघडच। पण माऊली कच, आम्ही बिघडलो। कसे ना? फाटा मारे। अरे आम्ही बिघडलो, तुम्ही बी घडा। हम घडगे छा करन माऊली कच तुकोबाराया। तम सुद्धा हमार लार लार घडो। कायलो मनक्यार जीवने प्रगती वच केती? संगत येती। आणि मनक्यार अधोगती वच केती? एखादी मनक्या संतेर संगतेम चलेगो, आपणे माऊली सारखेर संगतेम चलेगो, वोन भजन करणू वाटच, कीर्तन करणू वाटच, भगवंतेर नामस्मरण करणू वाटच। केर संगतेम गेतो? संतेर संगतेम गेतो। कोनी काई? एखादी मनक्या बेवडार संगतेम चलेगो, वोन कमेती कम दी चार आठ दनेम तरी वाटच आत एक लेन देखणू। कोनी काई? वत्राच न हेविलो, मनक्या संगतेती बिगडा बी छ आणि संगतेती घडा बी छ। पण अग्नीच रचाईलो, पण यज्ञेर सानिध्यम जर चलेगी, वोर पूजा वच। अग्नीच रच, बीडीर संगतेम जर चलेगी तो ठोकरे हेट चुरो वेणू पडच। पण आपण संतेर संगतेम जायचं करन माऊली कच। आपणे माऊली सुद्धा के लागे हमारे हरिभक्त परायण। कोनी काई की संतेर संगत करो माय बापो। कारण केच की संतेर संगत, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान, एक एक पाव आगे धरे, कोटि यज्ञ समान। ए भिया, संतेर संगतेम जाव रे। कोनी काई? संतेर संगतेम जाव आणि कधीतरी जीवनेर उद्धार करन लेलो। तो ये भजनेन सामळताणी गुलाब रमेश चव्हाण येनु सामुती 51 रुपयार बहुमान आयच। धन्यवाद, धन्यवाद। ज्योतिबाई कांतीलाल जाधव ओनु सामुती आणि आंबा तांडा याडीर पोती ओनु सामुती 51 रुपयार बहुमान आयच। धन्यवाद, धन्यवाद। पार्वताबाई प्रताप राठोड ओनु सामुती 21 रुपयार बहुमान। शकुंतलाबाई लक्ष्मण चव्हाण ओनु सामुती 21 रुपयार बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मंडळी सामकी याडीर आशीर्वाद। वा, वा, वा। तर केर तात्पर्य रो, स्वर्गवासी माता चलेगी माय बापो, 12 दन वेगे, तम हम आज 12 दनेर हार कररे छा। कहा कि साधु संत कछ, वृक्ष कहे पात से, सुन पतई मेरी बात, इस घर की यह रीति है, एक आवत तो एक जात। एक आयेर माईन दुसरेन जाणू लागच रे। ई सृष्टी नियम छ माय बापो। दन निकळच डुबे सारू आणि डुबच निकळे सारू। वसे प्रकारेती मनक्या जन्मच मरे सारू आणि मरच जन्मे सारू। वसारू साधू संत कच, उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परे भ्रमेगा कुणी काही। अर्जुना, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहन्ति पावकः, न चैनं क्लेदयेत्तापो न शोषयन्ति मारुतः। न शोषयन्ति मारुतः। अर्जुना, देह चली चलो जारो छ, पण आत्मा मात्र अजर छ, अमर छ, शाश्वत छ, नित्य छ। कुणी काही, ई अविनाशी छ। करन भजन कररे छा तम हम, करन भजन गारे छा याडीर नामेती। कुणी काही, तो याडीर चिरंजीव सुद्धा भाग्यवान छ इलो की कार्यक्रम घडान लाये। करन केर छ, ए कुळी कन्या पुत्र वच सात्विक। ए कुळी कन्या पुत्र वच सात्विक। कुळी कन्या पुत्र वच सात्विक। देवेन वाट छ ओरो कवतुक। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। तयांचा हरिख वाटे देवा। पच कुळेम कन्या किंवा पुत्र जन्मेन आयलो, तो कसे आयेन चाहे? सात्विक वृत्तीर आयेन चाहे। सात्विक वृत्तीर जन्मेन आयेन चाहे। करन संत कच, ए कुळी कन्या पुत्र वच सात्विक।